आछो मगरो ऊजळो बठे आलम दुनिया आवे। जठे है सिद्धां रो बिराजणो बठे पृथ्वी परचा परवाड़े। ऊंची ढाणी ऊजळी रे जठे नखत रो धाम। जुगां रा आवे जातरी धणी अटक्यो सवारे काम। बोलिए सिद्ध श्री नखत बना की जय हो। जय बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। तो ऊटसर गांव रे मायने। अरे, अरे। नखत बना रो एक परचो है सजना। वाह। और जोगेंद्र सिंह जी नाम। जय हो। और पिताजी रो नाम भोपाल सिंह जी। अरे, अरे। गांव ऊटसर रे मायने देखो कैसो नखत बना एक परचो दियो है। वाह। और कांई देखो नखत बना ने याद करे और कांई बातां बणे है। बण जावे सजना देखो। अरे ऊटसर गाम रो परचो रे केऊं बीरा। हे सुणजो रे नर और नार। अरे ऊटसर गाम रो परचो केऊं। अरे सुणजो नर और नार। अरे पांडरी नाडी ऊपर धाम सिद्धां री बठे। अरे परगट परिचय भारी मो। अरे नखत बना री महिमा के। अरे मैं तो थाने सिमरां नखत सिद्ध राजा म्हारो। अरे हेलो रे संभल जमो। अरे स्याय करो नी सिद्ध राम सोलंकी जय जय। बोलिए सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध आदे की। जय हो। तो उण सा जागर सजना। अरे, अरे। जोगेंद्र सिंह जी रे शरीर रे मायने दाद ही दाद होड़ी। आज। और चर्म रोग होड़ो तो। अरे। और चर्म रोग री बीमारी ऐसी होवे है जिको नींद आप लेवे न कोई पड़ोसियां ने लेवण दे। लेवण दे। एड़ी खतरनाक होया करे। आज। पण पराई पीड़ ब्याव जैड़ी होवे। अरे। खुद रे पीड़ होवे नी, जण पराई कने बैठे जिकन ब्याव जैड़ी बात लागे। आज। लेकिन बैठा रेवता, शरीर मायने व्याधि लागोड़ी होती। अरे। अर बी जागा मन में विचार करियो, ले भाई। आज। अब शरीर रे मायने, पूरे रे मायने। हाँ। कोई कहता कोढ़ होगी, कोई कहता दाद होगी, कोई कहे खाज होगी, कोई कहे चर्म रोग हो गयो। अरे, अरे। और पढ़िया लिखिया जिका कहे एलर्जी होगी। वाह। एड़ी बीमारी लागी। आज। उण जागा दवाई लीनी। हाँ। कई दिन अंग्रेजी दवाई ली। अरे, अरे। और पछे देसी दवाई रो नंबर लगायो। आज। अब जावता नी जठो ही गोलियां रो, दवाइयां रो थैलो भरापणो टोरा दे तो लो। हाँ। लिया राख्या और बया राख्या। अरे, अरे, टेम हुई। हाँ। तो बी जगह देखो, दवाई लेवता लेवता आज। परेशान हो जावे। हाँ। और बा बीमारी नहीं मिटे। अरे। तो उण जगह देखो मन में विचार करे और कांई बातां बणे देखो। ये झंझट से। अरे लागी रे बीमारी दुखी होया मन मेरे। अरे जोगेंद्र सिंह जी रे नाम वो। अरे लागी रे बीमारी दुखी होया मन में। अरे जोगेंद्र सिंह जी नाम वो। अरे जावर कूड़सर में परचो दीनो वीरा। अरे नखत बंस दया जमो। अरे कूड़सर गाम में रे परचो दीनो। अरे देवी रे देवता री करी रे पूजना, करी रे पूजना। अरे लागो ना कोई रे उपाजमो। अरे देवी रे देवता री करी रे पूजना। अरे लागो नहीं कोई रे उपाजमो। अरे जिन है सोलंगी सिद्ध रावण रे। अरे जन्म जन्म दादो सातमो। अरे तीरथ करूं नक देश बना दी। हे बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। जय बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। तो उण जगह डॉक्टर कने फिरिया। अरे, अरे। देसी दवाई लीनी। हाँ। होम्योपैथिक आले कने गया। अरे। लेकिन सजना तिल जितो फर्क नहीं पड़ियो। वाह। आखिरी रे मायने हाँ। देवी देवता री पूछना कराई। अरे। फिर भी फर्क नहीं पड़ियो। हाँ। तो नखत बना री आ कलयुग रे मायने नई चेतना है। अरे। करड़ा करड़ा होता नी जिका ने नखत बना मनाया। ए, सीधा करिया। सीधा करिया पादरा हणक। वाह। कह्यो रे हुकी करड़ावण ना करो ना। हाँ। और करड़ावण भूख है नी जी घणी राखो री कोरे। कोरे नी, कोरे नी। नखत बना के दो हाथ जोड़ दे म्हारे आगे। अरे। और धोक लगा दे, फेरी लगा दे। वाह। हवारी पी होवे तो प्रसाद चाट दे। हाँ। और नहीं जण भाई मैं तो भगतों रो भाव देखां। अरे। भगत म्हाने प्रेम और भाव हेलो कर ले। बठे हाजिर हो जावां। बठे हाजिर हो जावां। अरे, अरे। तो उण जगह देखो ऊड़सर गांव रे मायने। जय हो। जोगेंद्र सिंह जी नाम। वाह। और शरीर रे मायने चर्म रोग बीमारी लागोड़ी होती। हाँ। चारों पासे शरीर गलनो हरू हो गयो। हाँ। तो वी जगह देखो, ऊंधो बैठो आदमी होवे नी जिके रे बैठे बैठे मन रे मायने गोट उपड़े। अरे। भाई उपाय काई करां? हाँ। तो एक दिन बैठा बैठा विचार करियो। हाँ। नखत बना री आजकल मोबाइल चाले नी, ईं माथे यूट्यूब रे माथे नखत बना रा परचा हुणिया। हाँ। महिमा हुणी। हाँ। अरे मन में विचार करियो, नखत बना है जिका परचा देवे। देवे। इयां मन में हिंवरना कर पणा। हाँ। और चुपचाप रोटी जीम पणा और हू गया। अल्लाह। बखावटे जाता नखत बना रो कैसो एक सपने रो जंजाल आवे। आवे। और कई देखो, भगत ने आपणा सैन रूप दर्शन देवे और कई बातां बणे है। बण जावे देखो। अरे सुतो कई सुख भर री, हे नींद भोळिया सेवक रे, सुतो रे कई सुख भर री। अरे नींद भोळा सेवक, अरे सुतोड़े सिद्धां ने रे हेलो मारियो रे बीरा। अरे सुतोड़े भगत ने हेलो मारियो रे। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नकर सिद्ध बना की जय हो। बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। सूतो काई सुख भरी नींद भोला सेवक रे। अरे, अरे। नकद बना। आज। सेंद्रो उठसर गांव रे मायने। जय हो। और जोगेंद्र सिंह जी आजिका ने जापणा और बखावटे टेम रे मायने दर्शन दीना। सपने में। हाँ, सपने रूपी रे मायने हेलो कर कह्यो रे बीरा। हाँ। मारो सेवक हो पणो। अरे। और मन रे मायने गिरगिराटो होवे। वाह। तो आदमी रे गिरगिराटे ने चरचराटो ठीक रेवे। अरे, अरे। जो पंपोळ भोग रे, ते भोग रे। हाँ, रे। बाकी गिरगिराटो बाळे जेड़ो होवे। जय हो। जोग सिंह जी आथण हूता जण मन में विचार करियो, नखत बना रे ई परचा ही हैला। हाँ, भारी। क्योंकि आपां देवता ने कोई बाकी छोड़िया कोनी। जय हो, हगले मिल लिया। हाँ, डॉक्टरों ने हगले आया। अरे, अरे। देसी दवाई कर ली। वाह। गांव री कई बैद करी होनी बा भळे कर ली। जय हो। कई के फिटकड़ी दो और कई के गुड़ दो। हाँ। तो बी जगह जोगेंद्र सिंह जी। अरे। रात में सूता और सपने रे मायने नखत बना सेंद रूप आपणा हेलो करियो। जय हो। उठ जा भोळा सेवक रे। अरे, अरे। और सेवा सिद्धां री झाल रे। वाह। नखत बना सेंदे दर्शन दे। आज। हेलो करियो। और कह्यो भाई नखत बना रे नांव री और दादे रे नांव री। अरे, अरे। और थारे कुलदेवी रे नांव री। वाह। जे सुबह हूँ सेवा कर दोला। आज। तो आ शरीर मायने जिकी चर्म रोग री बीमारी है, ए हे। आ दाद खाज खुजली है नी, हाँ। जिकी गायब हो जाएगी। काया कंचन हो जाएगी। तो बी जगह देखो जोगेंद्र सिंह जी, आज। रात री टेम में सूता, बखावटे टेम में सपने रो जंजाल आयो। जय हो, ब्रह्म मुहूर्त में। हाँ, और सपने रो जंजाल ये देखो बैद जी कई तरह रो आवे। आवे। एक तो आधी रात रो जंजाल आवे। ए हे, वो तो हवा झूठो। जिकेर मायने रात भर मायने लाखों रुपया गिणा। हाँ। और दिन नु उठा नी तो चूने टूपा लाई को लाते न खरी। ए ओ भाई जी, बीड़ी दिया करो। बो वे आधी रात रो जंजाल। अरे। और बखावटे रो जिको सपनो आवे नी। अच्छा। चाहे देवता रो आवे, चाहे कोई धन माया रो आवे। वाह। और चाहे कोई चीज रो सपनो आवे, वो हमेशा साचो होया करे। तो जोगेंद्र सिंह जी। अरे। 100 रुपया सुमेर सिंह जी तरफ हूँ, अरे 50 रुपया पहली मालम सिंह जी तरफ हूँ। नखत बना री आदियाल जोत रे मायने भेंट करिया, धोणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। तो बी जगह अरे। सपने री माया देखी। वाह। और प्रभात रे मायने जिको सपनो होवे वो हमेशा सच्चो होया करे। अच्छा। तो उण जगह नखत बना री एक मेहर होवे सरना। अरे, अरे। आ रात री टेम रे मायने। आज। बखावटे टेम सपने रो जंजाल आवे। वाह। और सुबह उठपणा। अरे। कुटुंब परिवार बैठा। आज। जिकर आगे बात करी के मने ये सा चूंदड़ी रो स्यापो। जय हो। और सफेद धोती और कमीज पहरने आथूणियो आदमी। अरे, अरे। और मने एक देवता रो दृष्टांत होयो। वाह। और हो सके के देवता तो नखत बना है। हाँ। लेकिन अब मने पूरो विश्वास है कोनी। अरे। तो बी जगह देखो नखत बना रे सपने रे मायने। हाँ। कुटुंब परिवार वाला पूछ्यो, भाई थाने देवता दिस्या तो, जे नखत बना दिस्या तो कह्यो काई हो? हाँ बा, बताओ नी। कह्यो माने दो टेम अगरबत्ती बोळाई है। जय हो, सुबह शाम। और कह्यो थारी आ सेवा करनी हरू कर दे। अरे, अरे। नखत बना रे नांव री और दादे रे नांव री। जय हो। जे अगर तन मन हूँ सेवा करोला। अरे, अरे। तो बिल जरूर आ काया रो कष्ट है जिको मिट जावेला। हाँ। और चर्म रोग री बीमारी है जिकी मिट जावेला। हाँ। ए 50 रुपया गुप्त दान। नाम भूल गयो। ए 100 रुपया मगाराम जी सोनी बारे तरफ सूं। आज नखत बना री आदियाल जोत रे मायने ऊटसर गांव रे परचे रे मायने भेंट करिया। धोणे रो धणी मनोकामना पूरी करे, नखत बना अन्न धन भंडार भरे। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। उठियो आलस मोड़ भोळो सेवक। वाह। बखावटे उठिया। आज। और विचार करपणा और घराळा आगे बात करी। जय हो। के नखत बना री सुबह सेवा करूं। आज। तो दिनों के हूँ उठिया। हाँ। जोगेंद्र सिंह जी नावा धोवा करिया। जय हो। और आपरी कुलदेवी ने, नखत बना ने और दादे ने याद करपणा। आज। और अगरबत्ती करी। अरे। बना रे नांव री जोत करी। आज। कहो, हे नखत बना। वाह। नेम और किरी माथे बेऊंला। वाह, वाह। दो चीज हूँ अळगो रहूंला। आपने 1 मिनट नहीं भूलूला। और थाने एक ही मिनट ना भूलूला। ए हो, नखत ने भूल मती मारा भाई। हाँ। साथे मने कर जीवना गुण नखतू रा। जियो भैर जी, जियो। अरे। तो वी जगह देखो, कांई मन रे मांयने विचार करे है। आज। और नखत बना कह दियो, भाई थे अगर मन रे मांयने दृढ़ता राखोला, अरे। विश्वास राखोला, आज। तो बिल्कुल जरूर ई अगरबत्ती हूँ, ई सेवा हूँ दिन दूणो और रात चौगणो वेला। आज। तो जोत करपणा और नखत बना री बा भभूति लगावे है। वाह। और कांई जोगेंद्र सिंह जी बना रे याद करे है। आज। और कांई बातां बणे है। बण जावे भैर जी। अरे भूल मती भाई रे सीता ने, भूल मती भाई। साचे मन से करन स्मरणा, गुण नखतू रा गाई। साचे मन से करन स्मरणा, अरे गुण सीता रा गाई नखत ने। अरे भूलो मती भाई रे दादे ने, अरे भूलो मती भाई। अरे साचे मन से कर लो सुमरना, गुण नखतू रा गाई। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम, जागरण लाग रियो पांडरी नाडी धाम, नया गांव गढ़ सुखदेसर, पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया और आज जागरण आयोजित करता जोगेंद्र सिंह जी सन ऑफ भोपाल सिंह जी गांव ऊट सराला तरफ हूँ। आज पांडरी नाडी धाम रे ऊपर जागरण लाग रियो है सरना। और जोगेंद्र सिंह जी ऊट सराला रो परचो नखत बना रो सैन रूप आप और सेवा बढ़ावड़ी। जय हो, जय हो, भाग भला, भाग भला। 100 रुपया राकेश भाई सोनी रे तरफ हूँ। क्या बात है। आज री साउंड री व्यवस्था गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, सिंध गुरु, गुरु कृपा साउंड, ताराचंद सोनी यूट्यूब चैनल, ऑर्गन बजा रिया मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजा रिया है सुंदर भाई सैन, देसलसर निवासी। ढोलक बजा रिया शंकर भाई, देसलसर निवासी। ओंकारा लगा रिया भैरजी देशनोक आला। और जितना भी भक्तगण आज रे जागरण में पधारिया पांडरी नाडी धाम ऊपर, सबन बहुत बहुत धन्यवाद है। और जितना भी मेहमान बंधु पधारियोड़ा है, बाने भी बहुत बहुत धन्यवाद है। जितना भी नखत बना रा परम भक्त है, नखत बना ने जिका तन मन याद करेला, बना बारा कष्ट दूर करेला। धन्यवाद हो, अमर हो जाओ भैया। सिधारी, परचा है रे अपार। अरे पांडरी नाडी धाम नखत री, परचा होवे रे अपार बीरा। अरे परचा होवे रे अपार। अरे मोहन सिंह थारी करेला सेवा। अरे सेवा सपने माय नखत ने भूलो मती भाई रे। सिद्धां ने भूलो मती भाई। अरे साचे मन सूं करजो सुमरणा, गुण नखतूरा गाई। ओ साचे मन से करजो सुमरणा, गुण नखतूरा, गुण सिद्धां रा, गुण दाते रा गाई। ओ जय सिद्धराव सोलंकी महाराज की। 100 रुपया जोगेंद्र सिंह जी रा खुद रा परचे रे मायने भेंट। नखत बना थारी मनोकामना पूरी करे, निर्धन बाबो अन्न धन भंडार भरे। 50 रुपया बलबीर सिंह जी तरफों आज नखत बना री आदियाल जोत में ऊरसर गांव रे परचे रे मायने भेंट करिया, धोणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। नखत ने भूल मती भाई। अरे, अरे। साचे मन से करे सुमरना गुण नखतूरा। भाई। कहो भाई नखत बना री सेवा सांभे है। अरे। दो चीजों बचणो रही। वाह। मद और मिट्टी। पूरो ध्यान रखिया। दारू नहीं पिएला, मिट्टी रो भक्षण नहीं करेला। जय हो। और ई धणी री सेवा करेला। अरे, अरे। थारे इष्ट ने याद करोला। वाह। कुल री माँ ने मानोला। जय हो। तो आ बीमारी की कोनी, मोटे मोटे कैंसर जैड़ी बीमारी जिकी नखत बना मेटी है। जय हो। पैणा नाख पीवड़ावता जिका ने जीवदान दीना। ए हे बेटा करिया सा। और बाने बैठा कर पणा संसार रे मायने पाछो जलम दीनो। जय हो। तो नखत बना रा परचा इण कलजुग रे मायने बहुत परचा भारी है सर। भारी, भारी। गावणिया गा नहीं सके है, लिखणिया लिख नहीं सके है। जय हो। हंकारा देवण आला हंकारा नहीं दे सके। अरे, अरे। एड़ा एड़ा नखत बना रा परचा होड़ा है। जय हो। तो बी जगह देखो, जोगिंदर सिंह जी ऊटसर गांव रे मायने आज नखत बना री सेवा एकदम मन में दृढ़ता विश्वास कर पणा। हाँ। पूछी। 100 रुपया बजरंग जी री तरफों, सोनी बांरे तरफों। 100 रुपया शिवलाल जी सोनी बांरे तरफों। आदियाल जोत में ऊटसर गांव रे परचे रे मायने भेंट करिया, धोणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। तो उण जगह देखो। अरे। घराला ई मन में विचार करियो, ले भाई, आज आज कोई घर रे मायने चमत्कार होयो है। अरे। देवी देवता रे तो आपां हगळां रे गया। आज हगळां री पूछना कराई। हाँ। लेकिन आ नखत बना री एक चेतना घर बैठा ही होई है। अरे, अरे। तो नखत बना री चेतना होवे नी जण भगत ने हेलो करे। ए हे। और भगत ने विश्वास होवे। पक्को। 100 रुपया लक्ष्मण राम जी सिनियाला निवासी, 400 रुपया पाछा दिया। बना री आदियाल जोत में ऊटसर गांव रे परचे रे मायने भेंट करिया, धोणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। तो जोगिंदर सिंह जी मन रे मायने दृढ़ता करी, विश्वास करियो। अरे सा। और नखत बना रो सपनो दिष्टां को होयो नी। हाँ। जिके हूँ सुबह रे उठ पणा नहावा धोवा कर पणा सेवा सांभणी हरू करी। अरे, अरे। अब कने पांडरी नाडी। वाह। नया गांव। जय हो। गसुक देसर। वाह। और पांडरी नाडी ऊपर नखत बना री मेमा होवे। आज। मोटी धाम बण्योड़ी। अरे। और मोहन सिंह जी नखत बना री दादे बबूता सिद्ध दादे री सेवा करिया करे। करे सा। आयोड़ो कोई दुखी भगत होवे जिके ने आखो और बबूती तांती दिया करे। वाह। तो जोगिंदर सिंह जी मन में विचार करियो, ले भाई पांडरी नाडी तो आपां ही हालां। हाँ। नखत बना री धोक देर आवां। बना रा दर्शन कर आवां। और बना री जोत रा दर्शन कर आवां। अरे, अरे। हालां पांडरी नाडी। वाह। 100 रुपया मनीराम जी रे तरफों। नखत बना री आदियाल जोत में ऊटसर गांव रे परचे रे मायने भेंट करिया, धोणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। तो उण जगह देखो। अरे सा। पाण री नाडी धाम आवे। वाह। नखत बना री। जय हो। और कांई देखो नखत बना री जोत रे आगे आपणा अरदास करे। कांई फोटू रे सामी देख पणा। हाँ। और नखत बना ने के, हे बना। अरे। हमें मारो तो और तारो तो सरणो थारो ही है। थारो ही है, जे मारी आ पीड़ नहीं मिटी ना तो हूँ कठे दवाई लाऊंला। अच्छा। और ना कोई भोपा बड़ा रे चक्कर में जाऊंला। अरे, अरे। और ना कोई देसी दवाई करूंला। वाह। थारी भभूति लगाऊंला। अच्छा। थारा ही गुण गाऊंला। हाँ। और जीऊंला जित्ते नखत बना थाने नहीं भूलूंला। अरे, अरे। तो कांई जोगेंद्र सिंह जी केवे है, हाँ। और कांई नखत बना भगत री अरदास सुणे और कांई बातां बणाए देखो। ये झड़के। हे नखत बना भूलूं ना एक घड़ी। हे धूणे रा धणिया भूलूं ना एक घड़ी। अरे भूलूं ना एक घड़ी, बिसरूं ना एक घड़ी रे नखत बना, भूलूं ना एक घड़ी। धूणे रा धणिया, भूलूं ना एक घड़ी। अरे ऊटसर गाम में रे परचो लदीनो रे। ऊटसर गाम में रे परचो लदीनो रे। अरे तनड़े री पीड़ मिटाई नखत बना। अरे काया रो कष्ट मिटायो नखत बना। भूलूं ना एक घड़ी, धूणे रा धणिया, भूलूं ना एक घड़ी। भूलूं ना एक घड़ी, धूणे रा धणिया। भूलूं ना एक घड़ी रे नखत बना, भूलूं ना एक घड़ी। धूणे रा धणिया, भूलूं ना एक घड़ी। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। पाण री नाडी धाम की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। तो उण जगह जोगेंद्र सिंह जी नखत बना री धाम आया। अरे सा। पाण री नाडी ऊपर। वाह। और पुजारी मोहन सिंह जी कहो, देखो बना, हाँ। करण आला तो नखत बना है। अरे। और धूण आलो धणी है। हाँ। और आरे विश्वास माथे रेवोला। अरे। तो थारे आ बीमारी मिटेला। वाह। और 5 दिन ताई री आ फेरी है जिको ई धाम रे माथे लगाया। जय हो। आ धूणे री भभूति ले ज्यो। वाह। नखत बना री भभूति रे मायने बड़ी करामात है, काया कंचन करे। हाँ। विश्वास राख्या। जय हो। आ भभूति है जिकी नावो तो ही पाणी रे मायने नाख पणा नाया। वाह। और सुबह शाम ई भभूति ने नखत बना रो, दादे भभूता सिद्ध रो। हाँ। और थारी कुलदेवी रो नाम ले पणा। अरे, अरे। और इण भभूति ने थे तन मन ऊं पिया। वाह। दो चीजों बना अळगा रिया। बस रिया। और नखत बना री और दादे री तन मन ऊं थे सेवा करोला, अगरबत्ती करोला। हाँ। तो थारे घर रे मायने दिन दूणो और रात चौगणो वेला। जय हो। और काया रा कष्ट मिटेला। यो। तो वी जगह देखो जोग सिंह जी नखत बना रे माथे पूरो विश्वास करियो। हाँ। और बिना विश्वास खेती को पाके न भगतां। अरे, अरे। विश्वास ही धणी माथे करनो पड़े। पड़े सा। पण भभूति माथे विश्वास दोरो होवे। हाँ। बाकी लाखों रुपया री दवाई लागे कोनी, राख री चिपटी काम काट दे। हाँ। पण भगत ने विश्वास होवे जण होवे। अरे, अरे। तो वी जागा देखो नखत बना री महिमा होवे। वाह। पान री नाडी आवे, 5 दिन फेरी नखत बना रे अठे धाम रे ऊपर लगावे। लगावे। अर नखत बना रे नाम रा एकदम पक्का दीवाना हो गया। जियो, जियो। तो वी जागा देखो जोग सिंह जी कांई राजी होवे। वाह। कांई नखत बना री फोटो री सेवा करे। अरे, अरे। अर मन रे मायने कैसा कोड होवे घर रे मायने। हाँ। के धन्यवाद है नखत बना। हाँ। देवता तो घणा ही देख्या। अरे, अरे। बाकी आ थांवली सेवा अर थांवला परचा। अर थांवली महिमा न्यारी है। अर थारा ए चुनाव चिन्ह न्यारा ही है। अरे, अरे। देख्या डरे अर भैर जी खाया मरे। ये विश्वास कुण करे हो? बारो विश्वास कुण करे? हाँ। लेकिन बांडी पड़ बिच्छू सर्प गोईरा खावड़ा बचावे, ओ तो है मुनाफो। अरे, अरे। पण नखत बना घर में गिरे गोचर, रोग, बीमारी, भूत पलीत, काया रा कष्ट होवे नी। ये मिटे। जिका ई भभूति हूँ मिटे सजना। वाह। ई भभूति रे माथे विश्वास करे। जय हो। जिका ने नखत बना री महिमा होवे। हाँ। तो कांई देखो जोग सिंह जी फोटो री सेवा करे है। वाह। कांई नखत बना रे माथे भरोसो करे और कांई बातां बणे सा। बण जावे देखो। अरे थारी फोटूड़ी ने देख सेवा सांभी वो नखत बना, सेवा सांभी वो सोलंकी बना, दादा म्हान दर्शन देवो जी रे। अरे बना थान दर्शन देवां रे। थारी मूरति ने देख सेवा सांभी नखत बना, सेवा सांभी वो सोलंकी बना, हे बना म्हान दर्शन देवो जी रे। अरे बना म्हारो कष्ट मिटावो सा रे। अरे नुवे गाम के यो फोटू लायो नखत बना। अरे लायो रे सोलंकी बना। अरे दादा म्हान दर्शन देवो जी रे। अरे बना म्हान दर्शन देवो जी रे। थारी फोटूड़ी ने रे बना, अरे मूरति ने देख सेवा सांभी नखत बना, सेवा सांभी वो सोलंकी बना। ओ दादा म्हान दर्शन देवो जी रे, बना म्हान दर्शन देवो जी। बोलिए धूणे रे श्याम की। जय हो। पांडरी नाडी धाम की। जय हो। जय बोलो ऊड़सर धाम की। जय हो। तो उण जागा सजना नखत बना री आ सेवा सांभी फोटो ने देख परा। अरे, अरे। पछे तो काली नाडी गया, सरनाले गया। नखत बना री जन्मभूमि रे मायने धोक देवण ने गया। जय हो। लेकिन शुरुआत रे मायने नखत बना सेंत रूप आपणा। हाँ सा। और मन रो गिरगिराट मेट्यो। अरे, अरे। तन री पीड़ मेटी। जय हो। और चर्म रोग री बीमारी मेटी। मेटी सा। सेंत रूप आर कह्यो भाई, दो अगरबत्ती धणी रे नाम रे करिया। ए हे। नेम और किरी माथे बया। वाह। और आ धूणे री भभूति लीनी। ये लो कर सेवा भोळाई। जण ए जोग सिंह जी खन्ने बैठा है। अरे, अरे। और बिल्कुल एकदम काया कंचन होई है सरना, नी जण आप हूता न कोई घराळा न हूण देता। अरे। क्योंकि आप बीमारी अलग होया करे। हाँ। ज्यां रात ढलती नी, ज्यां धसरो ज्यादा हालतो। हाँ। तो वी जगह देखो, घराळा ही दुखी हो गया, आप ही दुखी हो गया। अरे। दवाइयां ले ली, डॉक्टर कन फिर फिर बर्बाद हो गया। वाह। लेकिन एक आ नखत बना री आ भभूति लीनी। हाँ। और तन री पीड़ मिटाई। जय हो। नखत बना रे नाम रे माथे एकदम पूर्ण भरोसो करियो। अरे। तो ऐसो परचो ऊटसर गांव नोखा तहसील रे मायने होयो है। वाह। नखत बना सेंत रूप आपणा जोग सिंह जी ने अगरबत्ती और धूप ध्यान भोळायो है। सेवा भोळाई है। और शरीर रे मायने दाद, खाज, खुजली होड़ी होती नी जिके री पीड़ मिटाई है। अरे। तो वी जगह देखो कांई नखत बना री महिमा करे है। जय हो। और कांई कवि कल्पना करे। हाँ। कांई बैर जी हंकार देवे और कांई बातां बणे है कि जान दो। यो। अरे कांई कांई महिमा, अरे केवूं रे सिद्धां री, अरे गाऊं मैं सिद्धां री रे। अरे परचा रे अपरंपार रे। अरे कांई कांई महिमा मैं गाऊं रे सिद्धां री। अरे परचा अपरंपार। अरे ऊटसर गाम में रे परचो रे लीनो बना। अरे जोग सिंह ने। अरे चरम री बीमारी मेटी नखत सिद्ध। अरे सेंत हाजर हजूर। अरे पांडरी रे नाटी ऊपर धाम सिद्धां री, बठे महिमा अपरंपार। अरे मोहन सिंह थारी सेवा सा। अरे शरण पड़्यां री बना, अरे लजिया राखो बना, लजिया राखो, लजिया राखो। अरे आप धणी नखत समो। अरे चरण शरण में सोरा राखो, थाने संपत करे अरदास मो। अरे चरण शरण मेरे सोरा राखो, थारा भगत करे अरदास रे अरदास मो। अरे नखत बना री महिमा केवूं, थे तो सुणजो नर और नार रे दादा नार। अरे महिमा केवूं सिद्ध राव री रे। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। तो इसी प्रकार एक नखत बना चमत्कारी परचो दियो सरना। अरे सा। और भगत रे मन रो गिरगिराटो मेट्यो। हाँ, शंका मेटी। हाँ, के देवी देवता संसार रे मांयने घणा ही है। वाह। सब देवां ने बीनती, अपनी अपनी ठोड़। ठोड़। शब्द भवे को पारखो, संत सिर माथे को मोड़। देवता घणा ही है। अरे। लेकिन नखत बना रो एक ओ देव है नी, जिको एक सुरग रो देव है। अरे सा। साचो देव है। हाँ। जिको आत्मा हूँ याद करेला। अरे सा। बीरा बेड़ा पार है। हाँ। जिको तन मन हूँ ई धणी री भभूति लेवेला। अरे, अरे। बीरा काया रा कष्ट मिटेला। अरे। आ जोग सिंह जी तन मन हूँ आपरे घरे दो अगरबत्ती फोटू रे आगे बैठ बना। वाह। और बना रे अरदास करे। अरे। आज आने पूछ लो, पहली ने पीछे हाणे फर्क है। आज। जे नहीं है तो हैंद रूप ही बैठा है। अरे, अरे। बिल्कुल है नी। म्हारे लारे हंकारो ना भरिया, नखत बना लारे हंकारो भरिया। नखत बना थारे फायदो करे तो हाँ करिया, नहीं तो बना ना करिया ना। तो बीं जागा देखो, नखत बना रे 5 दिन ताई फेरी लगाई पाण री नाडी धाम रे ऊपर। और कांई देखो नखत बना ने आपणा चढ़ावो प्रसाद करे। अरे। और कांई नखत बना रे आगे अरदास करे और कांई बातां बणे देखो। ये जान गए। अरे गोल गोल लाडू दादोसा थाने चाढूं। अरे गोल गोल लाडू बना थाने चाढूं। दादोसा दर्शन देवजो सा। अरे गोल गोल लाडू मिश्री रो भोग लगावां। गोल गोल लाडू मिश्री रो भोग लगावां। दादोसा दर्शन देवजो जी, बना सा दर्शन देवजो जी। दादोसा थारा भगत करे मनवार, धूणे रा धणिया भगत करे मनवार, नखत बना भगत करे मनवार। गोल गोल लाडू बना सा थाने चाढूं, गोल गोल लाडू दादोसा थाने चाढूं, बना सा दर्शन देवजो ना। नखत बना आवजो। नखत बना थारा भगत करे अरदास, धूणे रा धणिया सेवक करे अरदास, धूणे रा धणिया भगत करे अरदास। गोल गोल पेड़ा बना सा थारे बना। अरे गोल गोल पेड़ा बना सा थारे लावां। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। जय बोलो पाण री नाडी धाम की जय हो। तो इसी प्रकार ऊंटसर गाम रे मायने नखत बना री महिमा हुई है। अरे, अरे। और भक्तां रे घरे जा अपणा जीवदान दियो। जय हो। काया कंचन करी। हाँ। और नहीं तो ठीकरिया रगड़ता नी तो खाज को मिटती नी। हाँ। और नहीं जणा नखत बना री भभूति लगाई, काया कंचन होगी। अरे। बिल्कुल घरवाळा ने विश्वास हो गयो, खुद ने विश्वास हो गयो। वाह। पाण री नाडी धाम रा पुजारी हाँ। मोहन सिंह जी, आने दृढ़ विश्वास हो गयो। पक्को। के वाकई नखत बना आ सके है, भक्तों रा काया रा कष्ट मिटा सके है। अरे साचा। तो सजना, नखत बना री भभूति लेवला तन मन ऊं। वाह। दादे री तन मन ऊं भभूति लेवला तो थारे घर रे मायने काया रा कष्ट मिटेला। जय हो। दिन दूणो और रात चौगणो होवेला। अरे। और नखत बना रे माथे पूर्ण विश्वास करोला। बोले धूणे रे श्याम की जय हो। बोलो पांडरी नाडी धाम की जय हो।